मुंहिंजो नालो आहे तनीषा आरोहिता। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे हेमू कलानी प्राइमरी इंग्लिश स्कूल। मां हिकिड़ी बीच चवंदमि, हुनजो नालो आहे बांदर वजी छटी। बांदर वजी छटी पुराणी चैन कढण जी आहे कहाणी। बांदर वजी छटी पुराणी चैन कढण जी आहे कहाणी। जॾहिं बि करे वसि कारा छॾनि थी मां कारे सारा। सॼो पिसाए पाणी पाणी। बांदर वजी छटी पुराणी चैन कढण जी आहे कहाणी। बांदर वजी छटी पुराणी चैन कढण जी आहे कहाणी। जॾहिं बि करे वसि कारा छॾनि थी मां कारे कारा। जॾहिं करे पिसाए पाणी पाणी। बांदर वजी छटी पुराणी चैन कढण जी आहे कहाणी। जॾहिं बि करे वसि जॾहिं बि उसका वाकुर छॾण चवे सतीअ खे बांदर वाकुर। कुलेर की धूप कवाए पुछंदो आहे पोइ थो ॿुधाए। कुलेर की धूप कवाए पुछंदो आहे पोइ थो ॿुधाए। पेके वैजा रजी रानी। बांदर वजी छटी पुराणी चैन कढण जी आहे कहाणी। बांदर वजी छटी पुराणी चैन कढण जी आहे कहाणी। थैंक यू।